कलजुग में जग वग करे लागत हे। लोग लइका बर कथों, के झन करे जग? शादी होय रे, जग करो तहां लइका ही कहिके। वो जग वग में नहीं जाय, तेकर तो सजरा जले, मैं बता देत। जे कहीं नहीं जाय नहीं, तेकरे लोग लइका जादा हे। हमर गांव डहर एती नहीं जानन दाई हो। अब तुमन हमर गांव डहर कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हव। साल पूरा नहीं पाय लइका, कइसे? अउ डेढ़होलिन होगे नहीं तो वो मड़ियात नहीं हे, वो आगे। अइ नहीं, काकर बर चड्डी हे, काकर बर बंडी नहीं हे, तमाशा होगे सब। त गा, एक जगह गे रहन हमन कीर्तन में, 13 झन लइका, अउ खोसकी सिरऊ रहाय वो। अउ गांव के मन पूरा हलाकान हे, मितानिन मन। सब झन जा जा कहंय, "अरे गरीबिन अस बेटी बहिनी, काबर ते अतका परिवार ल बढ़ा डारस हस या, जा न ऑपरेशन हो जा।" तो भगवान देथे दुख ही हो, तुमन ला का करना। अउ उहां हमन कीर्तन में चल देन, अउ कीर्तन में गेन तब सियानी सियानिन आइन गा, तिही समझा देते बबा, कथा वथा म जोड़ के समझ जाती ते। कइसे? 13 झन लइका हे, अउ हावे। हे नी, 14 नंबर के अउ अवइया। अब एक काठा के जमीन नहीं हे, कहीं नहीं हे, वो लइका ल कइसे करही उंकर भविष्य के बारे में? अब तुमन सही बोलत हो दाई हो, कहिके मैं कथा म जोड़ के बोल पारे हों गा। उहां ले बिहनिया नहाय ल गेन नंदिया में, महानदी के तीर ए गांव, गांव के नाम नहीं बतांव, कई झन रिलेशन रथे, हे नी? त नंदिया में नहाय ल जात रहन, हाँ, ठंडा के दिन, आज चलो नंदिया में नहाबो यार कहिके, अब जात रहन, अउ वो छेव म उंकरे घर रहय ददा। अउ देखिस तहन पांव परिस, "महाराज, आव न चाय पी लो हमर घर," कथे। हमन बने कहत हन, ठंडा ठंडा म बने दिही बबा कहत हन। गेन बइठेन, चाय दिन, एके घांव पियेन तहन वो बइठ गे गा। रात कन काली केहे ते मिही हरों बबा किहिस गा। वो चाय के सवाद ह बिगड़ गे। अउ रोय लग गे बिचारी ह, "बबा, मोला जे पाथे ते कथे ऑपरेशन करवा ले कहिके। हम गरीबिन आन, रोज हम कमाथन त हमर लइका मन के मुंह म चारा डारथन। ऑपरेशन करथे त एक महीना आराम करे ल कथे। ऑपरेशन बन गे त बन गे, अउ नी बनी ते कमजोर हो जथे शरीर ह, कहिके सुने हों बबा। अब मैं हर रोज बनी करथों तब लइका मन के मुंह म चारा डारत हों। कइसे? अब मोला ऑपरेशन करवा ले कथे, ऑपरेशन हो गे त बन गे त बन गे, अउ नी बनी तब मोर लइका मन भूख मर जही। ओकरे सेती मैं नी जांव किहिस नहीं।" हमन चाहा पियेन ते सब बूत गय बेकार गा। मैं केहेंव कहां कहां बोल पारे हों बबा मैं। हे नी? अरे भगवान जनम दे हे, कइसे पोसबे कथे गांव के मन। अउ जनम दे हे त भगवान ह पालन पोषण करबे करही। कुकरी को ह 40 ठन रथे तेकर वो बनी जाय न बूती जाय। ओकर बर कइसे व्यवस्था कर देथे, हमन लइका बर नी करही किहिस नी। मैं केहेंव वाह दाई, तोरो भक्ति अविरल हे, हे नी, भगवान ऊपर पूर्ण विश्वास करे हा। कइसे? ते 14 झन ल कथस, 1000 लइका पैदा होही तहू बनी। मैं उ दिन ले कोनो कहीं कथे त नी कहंव, ते मैं बोलहूं, मैं फंसहूं, तोर का हे? कइसे? गांव कई ठन समा भाई, अउ ऊपर बात ल वो जाने, हम कार बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। कइसे? त आजकल साल भर में लोग लइका आ जाना चाहिए, अउ नी आई त ओकरे सास कथे, "उई हमर बहू, कहीं कुछु ते।" सब घर नाती नतरा गे, "दई हमर घर देखत या, त तिही बना दान ना।" साल भर के गारंटी हे। कइसे? बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। हाँ, काकरो कहे ल लोग लइका नी आय, काकरो कहे ल बिहाव नी होय, न काकरो कहे ल कोनो मरे नी। हाँ, उसने होती ते सबके दुश्मन। कइसे? हमन नहीं हे का दुश्मन? हमरो वो दुश्मन हे। ओकर कथा बड़ चलथे रे, मरती ते हमर चलती। कइसे? त गा, कई जगह हमर नाव ले लेके अफवाह फैला देथे कथाकार मन। अउ ओकर प्रोग्राम रही अउ कुड़ेरा दादा लिखवा देथे। हव, अभी आज पता लगे बस्ती बागबाहरा में, अउ दूसरा प्रोग्राम लगे हे, अउ मोर पाम्पलेट चपके हे कथे। ये का बात हे? अब ओमे गलत, जनता हमन ला गलत समझही। ए, बुकिंग रिहिस होही जी, नी आइस कही, हमला गलत नी समझही गा। हमर, अब भाई, अब 2 साल, 2 साल के बुकिंग हे, त के के जगह ल हमन ठगबो? अब ते अभी मांगबे, अउ अभी थोरे दे देबो। तब आदमी सकेले बर हमर पाम्पलेट ल चपका देथे, अउ आथे दूसरा। हे नी? हव, लेकिन ओकरो घाटा हे, मैं बतात हंव। मोर नाम भले चपका दे, त जनता का समझही, कुड़ेरा वाला हे कहिके। अब ते दूसरा बइठबे, त वो बइठही। ये तो धोखा दे हे यार, ये मन ह कहिके। भर भर ले त मंच ह तोरे खराब होथे का? भाई, काकरो सहारा म थोरे चल सकही नइया। कइसे? हमन दूसरा के सहारा लेबो त बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही तो अपन बलबूता म काम करो, भगवान सब ला बुद्धि दे हे जी, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता के बाल बच्चा नइ रहय, अब्बड़ उपास धास गा। हाँ, भगवान के अब्बड़ उपास धासना करे, अउ माता मन त्याग करथे, अब्बड़ उपास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भारी उपास, हव, त्याग अब्बड़। कइसे? ये दुए साल होइस हे, कम उपास निकले रहिस गा। वह बेटा उपास, ओकर दुख ल नइ भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। हे नी? वो बेटी ला फोन करत हे, ससुरार गे हे तेला। लुगरा कपड़ा लान देते बेटी, उपास रहितेंव तोर बर। त उंचे नी ले डारबे वो? कथे, नी रे, तोर हाथ से। वो लुगरा अमरई में वो दमांद मन अल्लर हो जात हे। कथे, सारा मन बताथे रे, लुगरा अमराय बर रे। कइसे? तमाशा होत हे नी। ओकर दुख ल नी भुलाय, बेटी उपास, ओकर दुख ल नी भुलाय, बेटा उपास। अब तीजा फेर वेटिंग कर। तीजा आधा रात ले करू भात खाथे दादा। ते कहि देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हो? कथे, नी जानत हो बे? करू भात खाय ल जात हन, धर लइका ला। वो पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। त गा बिहनिया कन अइसे नाक के माछी ल खेदे ल नी सके तिजहारिन मन। हे नी? हव, लट्टे पट्टे 11 बजे उठही, कही, "रमेसरी, भैंसी के दूध के चाहा बना देते आ," कथे। करत हे। ते दिमाग झन चाट बहिनी, ते बना देबे, पी देबो न का। लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चाबथे तिजहारिन मन। 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। ओकर भई ल कहाथे, "ए सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान दे।" "ते तो उपास हस, मरबे बोजबे," कथे, "पेट ह लप लप करत हे रे रोगहा, कहूँ उपास।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो रहय बपरी मन, लेकिन हव निभाथे। इंकरे पुण्य प्रताप से यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ला पूरा करथे, अउ ओकरे पुण्य प्रताप से भगवान असन के अवतार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता उपास धास रहय, भगवान के कृपा होगे तो गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, अजी एक दिन बीते, दो दिन बीते, अरे एक महीना वो बीते। अजी एक दिन बीते, दो दिन बीते, एक महीना जी बीते है। अरे समय बीतने लगते हैं। अजी समय बीतने लगते हैं। अरे हुलसी माता है। अजी एक दिन बीते, दो दिन बीते, एक महीना जी बीते है। तुम स्वामी हो हमारे, हम दास है तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास है तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे। कई झन तो अइसे करे, हमला का करना हे, कई खाद डारे हन। वो आहे ते भजे, सोझ बाय। का हमरेच मन के ठेका हे, वो सबो ल भजबो कहे का आहे का? सब ताली बजाना हे, जे ताली नी बजाय तेल भक ले दे जा रे, चुली झूलबे कहे। भजन नी करबे त काबर रबे, जगह खई त मोला नी सुहाय। सब ला हाथ टांगना हे जोरदार, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, ताली बजा, तागा, हे नी? गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम, अइसे के घांव बताओ, लइका धरे ते मन नी टांगत हे, काबर? अइसे टांग दिही तो कल लइका उलन जाही। हाँ, ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। अउ वहू कही बने दंदियात बहिनी भका भक दे कहे। अरे कम से कम ताली ल तहू मन ददा हो, एमन हिच गही। हमीच मन भजबो, ओमन ल कहीं नी कहाय कहे। सब ल भजना हे जोरदार, ताली बजा। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। 7 महीना होगे, 7 महीना म सधोरी के नियम होथे। हाँ, परंपरा हे साहब। बेटी माई मन, हाँ, गर्भवती रथे ते गांव के मइके के मन जाथे, "चल नया तोरो त बेटी बहिनी सधोरी खवाय ल नी जास," कही। कइसे? अउ गर्भवती रथे ते माता मन भुंजवा उंजवा नी खाय, बस्साथे। रखिया बरी मुनगा रांधी, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन। अपन खाय ल धरही त ओ कहि कोकियाथे कथे। हमर गांव डहर हे, ओती झेलत होही तेला का जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुंजवा उंजवा बस्साथे, नी खा, अउ नी खाय तब मनाथे ददा मन, हे नी? कइसे, कइसे तबीयत खराब हे, डॉक्टर बलाओं? नी खान दई, बस्साथे ते। काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली अम्मट अम्मट सुहाथे। हमर गांव डहर, अब एती सहर हे, रसगुल्ला खात होही तेला हमन का जानत। अपन अपन चॉइस हे न गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती रथे ते माता मन अब्बड़ का, पहिली गर्भवती रहे ते मन अब्बड़, हाँ, नियम करे, सास मन के बात माने। एक थारी भात निकालत रहे खाबो कहिके, ओकर सास कहे जादा मत बोजत रहे, लइका ह लदा जही तोर का जही कहे। नी खाए गा, धक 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 हो जाए। कइसे दिखथस बहिनी? धक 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 लागथे दीदी। त एको कांवरा नी खाते या, कथे पसिया ल पीथों कहे पहिली। कुनकुनहा पसिया ल पिए, त तोर सातु ल पियथस, ओ केवरी लइका सही ही, पेट भीतरी ते हे। कइसे? अउ गरम पसिया ल पीथे, तेती तेती घुसथे, लइका ह जरथे त। हे भगवान, जरत हे भगवान कही। तेला दाई मन कथे, या खेलत हे, खेलत, कहीं प्ले ग्राउंड खेलही? इहाँ खेल मैदान हे का? हाथ गोड़ ला मार जगह नइ हे ते। कइसे? खेले नहीं, जरत हे ओला। अउ जरथे तेती तेती घुसथे, अउ नी खेले तहू मन कई झन गोठियाथे। तीन चार दिन होगे दीदी नी खेलत हे। पसिया ल पी, अभी खेलही। ते दवाई चले नी जानत तब काला खेलही। त आजकल के बहू मन उसने नइ हे। आजकल के तेला कहि देना, जादा मत बोज कहि, फेंक दिही थारी सुद्धा। हमन मरे बर आए हन इहाँ कहि। अउ आधा रात के घर वाला आही तेला तंग आही। केरा लानबे, तोर दई के मारे मरत हन हम दई कहि। अउ वहू आधा रात के दू दर्जन केरा लानही, कतका जुआन खाही तेला घर के मन फोकला ल नी जानत ते। कइसे? अब दू दू दर्जन केरा ल खाही तो लइका बने रही गा? उही साल भर में छट्ठी करबे, तब ले लइका के मुड़ी नी जमे रहय। हमन कई जगह जाथन त देथे, "ए दे बबा, एकरे कथा म आए हस, अब बने धरबे, मुड़ी नी जमे।" केरा ल कार खाय दुखही, लइका गेदगेदहा होगे। कइसे? त हर चीज ला संयम से करो तब बनही भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन अउ भजन, कइसे? हाँ। भोजन, भजन, कइसे? त भोजन अउ भजन में अंतर का हे? मात्रा के। भोजन मात्रा में होना चाहिए अउ भजन ह, ओकर मात्रा वात्रा नइ हे, वो जतकी करबे ततकी फायदा दिही वो। अउ भोजन ह, एक कौआ खा देना, लोटा धरा दिही ओदा, तमाशा हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन, हाँ, मात्रा में अउ भजन, हाँ, ओकर मात्रा नइ हे ददा, जतका हो सके भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती रहय हुलसी माता ते सुंदर भगवान के कथा श्रवण करे, संस्कार बनथे लइका के। गर्भवती हे ते माता मन बिल्कुल कथा सुनो, रामायण के पाठ करो, गीता सुनो, तब लइका के श्रवण बनथे। अउ फोटो भी देखत हस भगवान के, तो कृष्ण के, राम के, हे नी? हाँ, दुर्गा माता के, शारदा मैया के, त लड़की होही त दुर्गा सही, हे नी? हाँ, बेटा होही तब राम कृष्ण सही, अइसे सुंदर बनथे। कइसे? अब गलत चीज ला देखबे त आजकल गड़बड़ होत हे। आजकल तो टीवी मोड़ा दे हे। आ, बच्चा, हाँ, देख उला। तोरो टूरा ढीसही उसने। ये टूरा बचपन के उज्जट या कथे, ते हरस उज्जट। फिल्म देखे हे ते। कइसे? जइसे देखबे तइसे चित्रण होथे। हाँ? कलयुग के सत्य घटना हे दाई ददा हो। हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे, हे नी? सब संत महात्मा मन लिखथे। कलयुग के घटना, माता पिता मन अब्बड़ सुंदर, दाई ददा मन, अउ लइका होइस ते ह जरहा लूठा सही गा, करिया। छट्ठी वाले मन आइन, अई देनिया नातिन कथे, "आई, ये कइसे हो गया? तुमन अब्बड़ सुंदर हो, दमांद अब्बड़ सुंदर हे, अब ये कइसे तिही होए हस रे?" कथे, "टार दई, हमीच होए हन।" अब कइसे करिया गे, ओतकी जुवान महात्मा आत रहा एक झन। साधु, "ले बबा," कथे, "काय?" "आय, आय, आय।" हमा गा छट्ठी होथे कि नाश्ता पानी दिस, साधु घलो खुश हो गे। हे नी, "बबा, ये लइका ल बताते काकर असन हे?" हे नी, ये दई असन नइ हे, ददा असन नइ हे, लइका काकर असन हे, तेला बता। वो महात्मा धरिस लइका ला, "बेटी, कहाँ सुतथस, चल तोर कक्ष म, शयन कक्ष म।" लेगिस गा। देखिस त उहाँ एको ठन भगवान के फोटो नइ हे, वो कमरा म। अइस वो महात्मा बइठ गे। कइसे? "कइसे बबा, काकर लइका हे?" वो महात्मा कथे, "ये लइका दई के नइ होय ना, ददा के नइ होय।" "आई, ये कइसे गोठियाथे दई? तिहीच होए हस का या?" कथे, "टार दई, हमीच होए हन।" ये महात्मा ह कइसे कथे, "त काकर लइका हे बबा?" कथे, "चलो एकरे खोली में" किहिस। अउ खोली में गिस त भगवान के फोटो थोरे लगे रहय, जेकर सुते ना, हाँ, तेकर आघू म फोटो लगे हे, का के? मुकायम बो खुश हुआ। अमरीश पुरी के फोटो लगे रहय, मिस्टर इंडिया वाला। कैम्बो, खुश हुआ वाला, इससे वाला। अब करिया करिया पहिरे हे, वो सुते ततका जुवार ओला देखे, अउ सबले पहिली उठे ततका जुवार ओला देखे। सुते त देखे, अउ आँखी मूंदे, चित्रण होय, अउ सबले पहिली उठे त उहिच ला देखे। कइसे? त वो लइका दई असन नी होइस, न ददा असन नी होइस। महात्मा कथे, ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय, त का करे? ई बटरेंगवा अमरीश पुरी के किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो कइसे? तो अच्छा चीज रखो भाई घर में। पति पत्नी कक्ष हे त राधा कृष्ण के फोटो, सीताराम के, लक्ष्मी नारायण के, उमा शंकर के जोड़ी वाला फोटो राख, त पति अउ पत्नी में उसने अगाध प्रेम होथे। ये गृहस्थी जीवन के सूत्र हे। कइसे? हाँ, नी राखत हो काली ठेसहू। राधा कृष्ण के फोटो, राम जानकी के फोटो, जोड़ी वाला, पति पत्नी वाला। कइसे? कुंवारा छोकरा हते बजरंग बली के फोटो राख। हव, जय श्री राम कबे, अपने अपन बॉडी बिल्डर बन जाबे। त वह दौड़त रथे, अइसे करत हन हमन, कहीं की नी होय। कइसे? वो देखे मात्र से बल मिलथे। अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम। वो हनुमान जी ल देखबे, वो बल आ जाथे जी। हव, पहिली हमन नान नान रहन, कहीं लीला नाटक देखे ल जान, अउ अंधियार हो जाय, अउ दौड़त आन, डर लागे नी, जय बजरंग बली कहन, वह चार झन हो गेन, कइसे लागथे। ते अजमा लेबे अभी भी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो डरे, हे नी, दूसरा देवता के नाम नी ले, डर रहिथे, बजरंग बली कही, बल के देने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान लड़की हो ते मन दुर्गा मैया अउ शारदा मैया के फोटो राखो, हे नी? दुर्गा ल देखबे ताकत मिलही, सरस्वती ल देखबे बुद्धि मिलही, हे नी? नान नान लइका हो ते मन गजानन के राखो, गणेश बइठारो। त गा, बड़ा कृपा कियो गणराय, पप्पू पास हो गया। कृपा कियो गणराय, पप्पू पास हो गया। बोल कोचक तोला। तोरे बर गात हों गोबर चोट्टी नहीं तो। इमन तो गजानन के पुजारी नहीं। खीरा ल चढ़ा देथे, वो भोग नहीं लग रहा हे, अपन भोग लगा। तब बोल खुश हे भगवान, एती नहीं देखा, अंते ल देखथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के सहारा म जीवन बिताव दादा, जीवन ल ओकरे सहारे छोड़ दो, तब जीवन आनंद आथे। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। सब ला ताली बजाना हे, जीवन भगवान ऊपर समर्पण हो जाय, उही ल टेंशन दे दे, ते जान कइसे करबे तेला कही। हमन अपन टेंशन पालत हथन, मरबो धुन बाँचबो रे, ओला कहि देना। तोला मारे चाहे बचाए, जनम तो दे हे गा। तब दुनिया हे नी। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हो मुरलिया वाले। हाँ मुरलिया वाले। हाँ मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली है तेरे हाथों के। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गर्भवती हुलसी माता, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10, 9 महीना पुत्र आ जाथे, 10 महीना, 10 महीना बीत गे दादा, 11। गाँव के मन कथे, "आई, आई महाराजिन के ती में नावा मइनसे अवइया रिहिस का या?" 11 महीना, ओ, एको महीना भुला गे होही कहा। पूरा पूरा 12 महीना हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 12 महीना होइस ना, तब तो गाँव के मन अपलोक लगाए लगे, "गर्भवती नहीं हे बहिनी।" हाँ, वह 12-12 महीना ल कोनो गर्भवती रही हे, ओला केछुआ आजार हो हे, पलटही तहन मरही कहाथे। देख, ब्राह्मण के मन घलोक दुखी हो गे, "हे भगवान, मैं पुत्र ही कहत रहेंव, ये तो 12 महीना गर्भवती, कोनो बीमारी हे तइसे लागथे दुनिया में, हे नी?" हाँ, 10 महीना, 9 महीना में पुत्र आ जाथे, ये तो 12 महीना बीत गे। हुलसी माता घलोक रोए लग गे, "ये का दुख ल धरा दे महाराज, तेकर ले बिना पुत्र के रतेंव, तिही मोर जीवन अच्छा रहिसे, ये का बीमारी धरा दे, दुनिया में जइसे चरित्र नहीं होय तइसने चरित्र बना दे।" 12 महीना कते गर्भवती रथे, कहिके रोए लग गे, भगवान के आराधना करत हे। लीला तो भगवान के ना, दूसरा का जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना में प्रसव आगे ददा, एक जना मोरा दुलारा, एक जना मोरा दुलारा, मोरा दुलारा, एक जना मोरा दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जना मोरा दुलारा, एक जना मोरा दुलारा, एक जना राजकुमारा, एक जना राजकुमारा। सुंदर पुत्र पैदा आगे, बत्तीसों दांत मौजूद ओ लइका के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, 12 महीना में जनम ले लइका, अउ मूल नक्षत्र में पैदा लीस, अउ बत्तीसों दांत मौजूद। हाँ, अउ होते साठ वो रोइस नी, त का किस? राम किस, राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महतारी खुश होगे। अरे पुत्र कइसनो रहय, माता बर वो हीरा चीज हे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र में पैदा ले हे, बत्तीसों दांत मौजूद, लइका पैदा होथे तेकर दांत रथे। दूसरा ल झन पूछत रह, तुहा का नहीं लइका? ओला पूछ, आई रथे कि नहीं रहा या कहे? पैदा होथे ते लइका के दांत रथे, नहीं रहा। ए बत्तीसों दांत मौजूद, 9 महीना, 10 महीना में पुत्र आ जाथे, त 12 महीना में प्रसव आय, बत्तीसों दांत मौजूद, अउ होते साठ लइका रोथे, त वो रोइस नहीं ददा, राम बोलिस वो। किसे? राम। जनम लिस अउ राम। ए खुश होगे महतारी, वाह बेटा, भले 12 महीना म आय त आय रे, लेकिन राम तो बोले, भगवान के नाम तो गे, मोर कोख ला उजागर कर दे, लेकिन ब्राह्मण ओला देखना पसंद नहीं करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अरे 12 महीना में, हाँ, कोई जननी जनम नहीं दे, अरे 12 महीना में जनम ला हे, अउ मूल नक्षत्र में दुनिया में प्रतिष्ठित पंडित हों, दुनिया मोर पूजा करत हे, अब मोर जगह में लइका कहाँ पूजा होही? अइसे कहि के लोक लाज के सेती पंडित ओला देखना पसंद नहीं करिस। हुलसी, तोर पुत्र आहे ते अपलोक हे। कइसे? अपवाद हे। 12 महीना में कोई पुत्र जनम नहीं ले, अब 12 महीना में होते साठ वो राम बोलिस। कइसे? बत्तीसों दांत मौजूद, जइसे दुनिया में बालक के लक्षण नहीं रहे, तइसे लक्षण। ते ये मेरे लिए अपवाद हे। ओला देखिस नहीं गा, अउ माता ल, अउ ओकर ले बड़े अउ का दुख होही, त ओकर पिता ओ लइका ल नहीं देखिस तेकर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी रोए लगे, धर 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 धर, बेटा। अबे करे तोर पिता तिरस्कार करत रे। ब्राह्मण कहे लगे, बालक ल मोर नजर से दूर रख दे। कइसे? मोर संग जीवन बिताना हे हुलसी, ते बालक ल निकाल, एला फेंक दे, मोर कर मत राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे महतारी, हे भगवान, एक तो कोख ल हरिया दे कहिके भगवान के, हाँ, याचना करत रहे हों। आज पुत्र आइस हे, ते मोर पति एला तिरस्कार करत हे, कइसे करंव? ए लइका ल फेंके नहीं सकों, न पति ल छोड़े नहीं सकों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माता रोवत रहत हे, एक झन चुनिया नाम के दासी उहें पहुंचिस गा। दासी कहे लगे, बहिनी, ये लइका ल ते लग जा, आज लेकर तिही महतारी आस, त चल न दाई, तहू चल दे, बालक के साथ में तहू चल दे, पति तो त्याग दे। कहे लगे, बहिनी, नारी धर्म हे, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी जीवन पति चरण सेवा करना हे, ए आज ले ते महतारी अस कर कहिके बालक ल वो चुनिया ल दे लगे गा। होते साठ वो बालक ल दूसरा ल दान करत हे, वो महतारी करेजा कइसे होइस होही? रोए लग गे। महतारी रोवत हे, लइका ला वो दासी ल दे लग गे, है नी? तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज बेटा, दुलारा। मोर नाम रोशन करबे कहिके ओ लइका ला होते साठ हुलसी माता ओ दासी ल दे दिस गा। दासी धरी लइका लेगे लग गे। लइका के वियोग में 2 दिन जीत तहन प्राण ल त्याग दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता प्राण ल त्याग दिस, दासी चुनिया माता वो लइका ल धर के चले जात हे। पुत्र के वियोग में महतारी मर गे। कइसे छुटाहूं दाई ओ, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुटाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। रोए लगे, चुनिया माता वो लइका ल धर के लेगत हे। हुलसी माता बीत गे गा। ब्राह्मण ल पता लगिस, आत्माराम दुबे पहुंचिस। पुत्र ल तो लेगे रहा, पत्नी के वियोग में ब्राह्मण घलोक प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता